लाड़काणो में पुलिस हेड कांस्टेबल जी मज़ाहिया अंदाज में राग गाइण वारी वीडियो वायरल थी है। अरबाब जमाली नाले पुलिस हेड कांस्टेबल जी वीडियो सोशल मीडिया ते वायरल थी पई। आगाह कयो मां त लाड़काणो पुलिस जो हेड कांस्टेबल मज़ाहिया अंदाज में राग गाए पियो, अहिड़ी वीडियो वायरल थियण लगी है। वो पुलिस वारो मजबूर वा भली केडी भी पघार हुजे, वो लाल जो सतायल हूं तो करन जो तपायल हूं तो भली को सूबेदार हुजे मजबूर वा। वो पुलिस वारो मजबूर वा भली केडी भी पघार हुजे। अवी तो ता समझायो मां जमादार वाया, सब कुछ समझा पियो पर लाचार वाया मजबूर। हाँ वो पुलिस वारो मजबूर वा भले केडी भी पघार हुजे। इन ते वधीक तफ़सील मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर खां मंसूर अबड़ो सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूद है। मंसूर, आगाह कजो, हेड कांस्टेबल या शिकायत कंदे नज़र अचे पियो मज़ाहिया अंदाज में त पघार खणी जेतिरी बि हुजे पर तंहिं हूंदे बि पुलिस वारा मजबूर थी था वञनि। बिल्कुल हमीर है। सिंध पुलिस जो हेड कांस्टेबल है अरबाब जमाली जी मज़ाहिया अंदाज में पंहिंजी दर्द की दास्तां है, पुलिस की ड्यूटी है उन ते उन शिकायतूं कयूं आहिनि। मज़ाहिया अंदाज में राग गायो है। अरबाब जमाली जो राग गाईंदे इहो चवणु आहे त केतिरी बि पघार आहे पर उन बावजूद पुलिस वारो जेको आहे उहो परेशान आहे, भली उहो जमादार हुजे, सिपाही थोरे सूबेदार हुजे, उनजी जेकी ज़िंदगी आहे उहा मखलूज आहे ऐं हू जेके हिन ख़ुशी सां वक़्तु न पिया गुज़ारनि। उनजो इहो बि सबबु आहे त जेके पुलिस वारा अक्सर इहे शिकायतूं कंदियूं आहिनि त उन्हनि खे पेट्रोलिंग में दौरान जेको पेट्रोल न पियो मिले, मानी नथी मिले, जंहिंजे करे उन्हनि जो जेका आहे उहे अख़राजात ख़र्च जेके उहे वधी वञनि था, जंहिंजे करे हीउ जमादार जेको आहे मज़ाहिया अंदाज़ में पंहिंजो जेकी पुलिस जी ज़िंदगी आहे उन ते राग गायो आहे ऐं सोशल मीडिया ते तमामु घणो उन ते तबसरा किरी विया आहिनि। जी मंसूर, मेहरबानी।